नमस्ते प्रणाम, हम बानी आप सबके छोट भाई प्रकाश कुमार ओझा और कल्लू म्यूजिक वर्ल्ड से अरविंद केला कल्लू के एक नया शर्ट सॉन्ग आइल बा। उस शर्ट सॉन्ग कमाल के बा। आई पहले इस शर्ट सॉन्ग के लाइन सुनी अरविंद केला कल्लू का कहता रे। जान चली आई तू पियावा के गोवेले। और बात करी म्यूजिक की, बात करी म्यूजिक एकदम पूरा दिल जीत लेता, पूरा एकदम क्या कही म्यूजिक पूरा एकदम मस्त म्यूजिक जे बनैले बा खाली सैल्यूट बा एगो हमरा तरफ से। और गाना बहुत अच्छा लागल हमर शर्ट सॉन्ग ही। और कबले प्यार करी तहरा फटौवेले। और वीडियोग्राफी देखी, वीडियोग्राफी बहुत तगड़ा बा। एकरा में रात में अरविंद केलो नहरा में तनी शूट कइले बा जोनी सीन अगर जोरो में शूट कइल बा। ई ओकरा में लिरिक्स एकदम कूट-कूट के भरल बा। और आई हमरा के गाना में हाई लाइन बहुत अच्छा लगा अरविंद केला कल्लू के। एकर हाई लाइन सुनिए मैं ई गाना के। बढ़िए जाला बितल बतिया जब जब सोचिला। और ई गाना में अरविंद केला कल्लू जी के साथ एकरा मॉडल काम कइले बाड़ी शिल्पी राघवानी। और बहुत एकरा में सैड सॉन्ग में जो रोल कइले बाड़ी। और ई गाना में बहुत पर्सनली अच्छा लगा सैड सॉन्ग अरविंद कल्लू के। और कमेंट में बताइए इस सैड सॉन्ग केकरा अच्छा लागल, जेकरा भी अच्छा लागल वो कमेंट करो। अरविंद केला के जे भी फैन बा वो कमेंट करो। चलिए धन्यवाद, मेरे दनी ऐसे ही वीडियो में नया लेके धन्यवाद।